বাবুরে আমারটা কেমন গে গলা খায় কাই বলবি বাবা বড় নিক লাগলা তোমারটা কি বড় সুন্দর দিছলানি আর তার দুইটা আঁখি দেখলে মুখে বড় সুন্দর লাগলা। এ সানু শুনতো তুমি যে কইলাস কি আমারটা কি কানিটা বলি করি সব বলে আগের কথা কই লাগরেছি তাকে কাই নাই বললা মুই আছে কাই তুমি টেনশন নাই নয়লা কি হেলে যত কাটে দেবো তো যত কথা বায়ালুস নিকন্দা জেল জিবুস মুই বুঝবি হেলা কি চল। এ ভগবান রক্ষা করা। আরে আরে কাই কথা হেতরলা আরে ভাই যত কথা বার্তা চালিরলা যত তোকে দেশে কি ডাউট লাগিছে যত কথা ভাড়াই লাগছে তো লাজ নাই লাগে ওহো তোর কাই নাই দেলা তুই বস নিতি আরাম রে বস বস। হে মাপরু এ বিবাহ ঘর ডেট হলো গোটে ভোল্টা শুভ দিক করে বাহার করা তো আসন্তা সপ্তাহ বুধবার দিন 10টা বেলকে যোগ আছে আর রাতে 10টা বেল হনিমুন করো। নাই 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 দুইটা যাক দিন বেলা রখা হ্যাঁ সকালে কেন্দা আইছি শুক্র 10 লাগছি কাই পিলা খানা আইছি নল চ্যাপটা আইছি সত কথা অন্ধার কোনার পিলা খানা খাইছি দিন বেলা ভল যোগ বিলকুল নাই। আরে ঘর মানি যা গোটে রাতি লাগি আরে কেনতা মানবি রে এলা তুমি চিন্তা ভাবনা চিন্তি করা ओहो ये भोकवा केनता आलू समेत तो भिखारी मनर परा ये जानला बोल ओंदार कोना बोल तो केनता भाव से कोनी अरे भाई मोर लुंगी हिटी गलान तू कानाटा बोल नहीं कोला रे केनता लुस तू चोटी राती को तारे नहीं भाव तुस नहीं तो विवाह हमेशा नहीं करे तू कानाटा बोल जान रेले ए पारो कायला बा मैं कानीटा बोल करे कोयला चके कोई रेले विवाह नहीं येता नहीं बा असा बहु एर दिवस नाना बसलायचे असा याद इपाली के बसलायचे असा की असा आहे असा याद इलोग आता हा याद आमर नाना के मुंडिया मारा हा हेला हेला अरे बस रे इलोग बस रे तो ये समाल में बस उठ उठ बहु उठ याद याद इलोग बसावे मुझे प्रजाई कराई भी तो नेला इलोग राल तुम्हें कोता बरते इतना काटा बोले हाँ ऐसे बो देखा नाना के दिलिने हाँ मैं गोलिने हाँ ऐसे दो मती तू ही मोके विवाह लुस मोके बड़े निमान लागला रे सोते तू विवाह नहीं ले मुई मोरी जाती मोरीज खाई करी ऐसे नहीं कांदे तू बोल निमान दिस लुसिंडे सोते वारी चुमा कर देनी ये दे तो राखी बड़े निमान दिसी रे बढ़िया लागसी सोते दोई मती जुमरा लागला बे हैं सो बड़े कोरेन सो मारला लागला रे सो बड़े निमान लागला तुई केने जाई रे लुस्कुली तोर खोसाई लागला आछे धूली धीरे धीरे को अलग धीरे धीरे को बुआ सुनते